खांड घी लियाजो, अने 2 महीना रुपया दे दीजो, बाबो केवे। थे तो 40 रुपया उधार कोनी राखो, पण मने तो 800 रुपया रो घी उधार राखे, जेड़ी हिम्मत राखे। अब इयां कर परा, बाबो तो शक्कर लेर खासा आगे निकळ्यो, 3 पाव शक्कर हाथ में लियोड़ी। सेठ विचार कर्यो, घी काल कोई परसों कुण मंगावे, घी नी वे तो आज ही मंगा लो। सेठ बुलायो मुनीम ने, मुनीम इधर आ। बोले क्या? ई सेठ रे हाथ में बा भरणी दे मुनीम ने कियो, बाबे रे लार लार जा, ट्यूबवेल माथूं किलो काई लिया? किलो घी लिया। तो मुनीम रवाना वियो, बाबो के पाछो आ। एक ट्यूबवेल माथे घी तोले तो बेटा ताकड़ी में काण गड़ी राखे। कियो ट्यूबवेल माथे ताकड़ी ही वे, ए ताकड़ी के चेड़ा कर वाशर बेरिंग बोल्ट लटकोड़ा राखे। बेटा डांडी सीधी वे तो घी तोलाणो, इयां देख ले ना डांडी। बोले हाँ। देखो खुद पाव शक्कर खिटको, पण लोगां में बेटो को चोरी निकाले। डांडी में ताकड़ी में काण नी बणी, बोले ठीक। बाट लोड़ाळो वेणो बेटा, मंगराळा भाटा घणा राखे ट्यूबवेल वाळा। भाटे रा बाट ऊं शक्कर नी तो, घी नी तोलाणो। बोले ठीक है। अब गयो वो लारे भरणी लेर, चौधरा ने कह्यो, जाओ बाबा, किलो घी घालो भरणी में। बाबो भरणी लीधी हाथ में, रखी ताकड़ी में, हामी रखी बाजरी, बाजरी मूं भरणी रो काई कर्यो? धड़ो, धड़ो, खाली भरणी को बाजरी ऊं धड़ो कर दियो, ताकड़ी बराबर, यो बराबर। अरे घालियो भरणी में अंदाजो घी, घी घालियो और बाबो गयो महिला पाड़े कमरे में बाट लावण ने। 15 मिनट वेगा, बाबो बारे कोनी आयो। मुनीम जी कहे, बाबा, मांयनूं बारे आओ कोनी, काई हमाळो? बाबो कहे, मुनीम जी, हमाळूं काई, राते छोरा काढी बाट काळू जगा रख दियो, किला रो बाट कोनी लादे। ओ मुनीम कहे, बाटूं काई माथो फोड़ो, आ किलो शक्कर लाया, हामी शक्कर कन घी तोल दो। शक्कर कितनी लाया? घी कितो आई? 3 पाव ही आई। जेड़ो करणो जेड़ो ही भरणो। हामी रखी शक्कर, कियो सेठ जी तोली, शक्कर में तो कोई बढ़ियो कोनी, गांठ ही खोली कोनी। शक्कर रखी, 3 पाव घी तोलायो, भरणी ढक लगायो, आयो दुकान पर है। सेठ पूछ्यो, बेटा, धड़ो करियो? बोले, हाँ, धड़ो करियो। ताकड़ी में काण ही? बोले, हाँ, काण कोनी। बाट लोड़ाळो हो, भाटाळो? कियो बाट दोनूं कोनी है। कियो जरे घी क्यों तोलायो? बोले, घी तो तेरे शक्कर दी जकी, हामी शक्कर कर घी तोलायो। के करम ठोक रह्यो, शक्कर तो 3 पाव ही दी, थारो बाप पाव घी गिटगो। तू पाव दाणा खाया, वो पाव घी गिटगो, रुपया पूरा 700 देणा पड़े। साहब, आपने किसी के हक का खाया है तो बीरो हर्जानो आपां ने भुगतणो ही भुगतणो है। आपां तो बैठा जका सब गायां रो खावां। एक भी गायां रो बागरो बिना खायोड़ो कोनी है, सब गायां रो बागरो खावे। लोग केवे, बरसात मोड़ी वे जण बूढ़िया किया करे, ए राम जी, दूजो नी भरे तो अबे गायां रो बागरो तो। क्या वाली? आ बात अच्छी है? ए भरे कीरो बागरो? गायां रो बागरो। ए गायां रो बागरो, बावे मूंग टेके मंडी में, गायां ने काई मिल्यो? 251 रुपया। 70 बोरी मूंग ओळी आई 251 रुपया री, क्यों गाय तो ज खावे। तू तो हैंग गिटको रे, दळियो करगो हगळा रो। ये हकीकत बात है। यार, हकीकत कोई कहवे कोनी आजकल, मैं तो कह दिया करां, क्यों म्हारे तो डर है कोनी कि ना तो मुझे कहीं सरपंच बनना, ना मुझे कोई मंडल जाना, ना कोई जिला परिषद में जाना, ना मैं कोई पार्टी का आदमी हूँ, सिर्फ एक ही पार्टी है, गौ माता। जिंदो हूँ तो गायां वास्ते जिंदो हूँ, और मने बड़ा प्रेम वाले बुलायो तो मैं आ चीज क्यों कहूँ कि म्हाने जाजम माथे बिठाया तो गायां रो भगत हां, इण वास्ते आ चीज किया करां। संत धूलाराम जी केवे साची, इण कलजुग री बे पोथी बाची, गर्भ करजो मती काया काची, सिर पर हाथ गुरुदेव रो, पछे दुश्मन की औकात। आज साहब भटियासर साहब 14 साल हूँ भागवत कथा करवा रिया, आ कोई पूर्वला जन्म रो एनो लेख भेळो लिख्योड़ो है। इण गवाड़ी रो लेख भेळो लिखीजोड़ो है। साहब भागवत कथा तो एक बार करावे जो कोई दो बार कराओ तो राती आंख्यां आवे। 14 साल वेगा, मैं तो आज पहली बार, 18 साल में मैं पहली बार देख रह्यो हूँ साहब। 14 साल कंटिन्यू भागवत कथा करवाणी, ये बहुत बड़े, मेरे इतिहास में सबसे पहली बार। और मैं जहाँ भी जाऊंगा सबसे पहले डीआर भटियासर साहब का नाम लूंगा कि 14 साल हूँ आज सीमा गांव में भागवत कथा करवा रहे हैं। ये होता है इतिहास। हम चले जाएंगे, दुनिया चली जाएगी, आया है सो जाएगा राजा रंक फकीर, एक सिंहासन चलियो जावे वो बैठ जाए जंजीर। यादगिरियां यही है साहब, आपने जो काम किया। महात्मा भजन में और समझा गया। करणी करो तो आछी करो, मिनखां बुरी विचारो नाय। कसर पड़े जेड़ी मती करजो, इण ओछी उम्र के। ओछी उम्र में कोई कसर पड़े जेड़ो काम मत करजो। कपड़ो भगवान सफेद पहरण दियो तो कादा में लुटण ने कोनी दियो। सफेद कपड़ो दियो, चोखी पंचायती में जावण है, चोखी संगत में जावण है, चोखो धर्म रा काम में जावण है। आ कोनी सफेद कपड़ो पहरियो पछे जार जठे हाचो कादो पड़्यो वे जठे जार बेवे ना है। सफेद कपड़ो नी मानुष तन शरीर। भजन में कहवे, बायो बबूल को, आम कटां सूं खाय। करणी करे नर क्यों डरे, तो करके क्यों पिछताय। बीज बायो बबूल को, आम कटां सूं खाय। यदि करणी करो तो चोखी करो। बीज खेत में बोंवळिया रा बाया तो बठे आंबा लागण आळा, बाजरी बाई तो बाजरी ही लागेला। बठे गंवार को मोल करां तो सजनो आपणो पावणो बेकार है। महात्मा भजन में कहवे भाई। ए जी मात पिता री अरे सेवा कर लो, तीरथ गंगा मात को। अरे अठे दियोड़ो धके मिलेला, लेणो हाथों हाथ रो। ए जी मात पिता री सेवा कर लो, अरे तीरथ गंगा मात रो। अठे दियोड़ो। भजन करो रघुनाथ रो, अरे मारगियो मुक्ति रो पावो, सतपुरुष रो आसरो। आवसी मिल जासी रे 14 कोसां री बात रो। सांवरियो मिल जासी रे 14 कोसां री बात रो। साचा संत साची केवे, मानो उनकी बात को। साचा संत साची केवे, मानो उनकी बात रो। गोविंदा सन्यासी बोल्या चेलो निर्मल नाथ रो। राम जी मिल जासी रे 14 कोसां री बात रो। सांवरियो मिल जासी रे 14 कोसां री बात रो। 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 ओ, ओ। बोलो श्री मात पिता गुरुदेव की, बोलो दधिमती मात की, बोलो गौ माता की। राम जी मिल जावे ने 14 कोसां री बात को, क्योंकि आज खेत में मूंग बावां तो काले सुबह बढ़िया थोड़ी लागे। के लागे सुबह? विश्वास करनो पड़े। महात्मा ने कहा, भगवान खुद हेलो कर गया, तू मुझे कहाँ, भगवान ने कृष्ण ने गीता में लिखा, तू मुझे कहाँ ढूंढतो फिरे बंदा, मैं हूँ तेरे पास में। अरे नहीं बैठो मैं मथुरा में, नहीं बैठो कैलाश में, नहीं बैठो मैं पाताल में, नहीं बैठो आकाश में। है अगर दिल में सच्चा विश्वास तो बंदा मैं हूँ तेरे पास में। आज भगवान है तो रात री 1:30 बजे आपां बैठा, भगवान है जणा बैठा। अब कई लोग कहे भगवान है ही कोनी, राम जी तो ऑटो ले लियो। कौन कहता भगवान आता नहीं? अरे मीरा की तरह कोई बुलाता नहीं। कौन कहता भगवान खाता नहीं? कर्मा की तरह कोई खिलाता नहीं। आपां तो करां फॉर्मेलिटी, मिंदर में जाओ तो फॉर्मेलिटी, दर्शन करना हो तो वीआईपी पास लेनो पड़े, टिकट लेनो पड़े 1500 रुपया में, के दर्शन वीआईपी होगा, वीआईपी। वो भगवान ने वीआईपी बना दिया। तो भगवान तो विश्वास रा भूखा, भाव रा भूखा। हुआमणी करे तो देसी घी मंगावां, थोड़ो देसी घी लाइजो, हुआमणी चोखी भाई। भगवान कियो कदी देसी डालडो मत चढ़ा। मूर्ति में कदी आवाज आई? मूर्ति में आवाज आई, मारे वास्ते कृष्णा घी ला या सरस ला या डालडो ला? मूर्ति में से आवाज नहीं आई, आवाज आई घट मूं, अपर है के देसी घी लावां तो ब्याई जी होरो खाई। भाई कने तो हकरो लागी, चोखो लागी गई, हुआमणी हकरी करी। अपर मुंडा रो स्वाद ने देवता ना लग। महात्मा कह्यो, नौ नावे तू नोरता, 10 नावे तू काती, राम नाम की खबर जारे फिरे बछेरा खाती, पीपलिया के डोरा बांधती फिरे, अरे भोळकी थारे घट में बैठो भगवान, बारे कांई ढूंढती फिरे। माँ बाप की सार न पूछे, मरिया गंगा जी जावे, आसोजा में श्राद्ध करावे, कागला ने बाप भणावे, अरे तू चंदन का टीका काटतो फिरे, थारे घट में बैठो रे भगवान, भोळिया बारे कांई ढूंढतो फिरे। भगवान बैठा घर में, अब जीवता तो मायता ने पाणी लोटो ही नहीं पायो। अरे मरिया पछे बैठो अंगोछो नाख्योड़ो माथा माथे, नाडी पाळ माथे मोटी मोटी बांगा देवे। हे बाजी धोखो देगा, क्यों बाजी जैसे भी लेगा। बाजी क्यारो धोखो देगा? बाजी तो मरगो लॉकडाउन अड़ू जड़ू जड़ू। हाँ, लाइट मत करो। हाँ? ई रगड़ो नहीं देवे। ई दूसरा खावे बैठो अड़ू चिड़ो। बाजी धोखो देगा, हो। क्यों बाजी कल्टी झूलो लेगा तो जो खड़ी कटा दे। धन्यवाद। साहब, माँ बाप की जीवत करे जो सेवा है, आ जीवता ने आपां राबड़ी पाई, पाणी पायो, तो बे आतड़ियों आशीष देई, बेटा, तू म्हारे वास्ते श्रवण है, जा, तू म्हाने पाणी पायो, राम जी थने पाणी, तू 1000 गुणा लक्ष्मी रो धणी बण जाओ। मायतां रो आशीर्वाद वे। घर में लक्ष्मी किरी कृपा में आवे? घर में लक्ष्मी दो कृपा में आवे, एक तो कृपा, एक आशीर्वाद। कृपा वे साध संतों री कृपा हुई जावे। घर में कोई एड़ा साधु रो पग मंडगो वे तो घर में लक्ष्मी रो आवागमन हुई जावे। एड़ो कोई संत घर में आएगा वे, पछे दूजी कृपा वे बहन बेटी। घर आयोड़ी ने आपां रोती मत काढो। बहन बेटी ने आप वेजी हाथों उतर देर निकालो। तो बा कृपा वे भगवान की। दूजी कृपा वे माता पिता री, जीवता ने सेवा करी, राबड़ी पाई, तो मायतां रो बहुत बड़ो पुण्य अपारे औलाद वास्ते आडो आया करे। बहुत बहुत धन्यवाद। एक बार थोड़ी भवासा लिस्ट बोल दूं। 500 रुपया श्रीराम जी चौकीदार खामियात, 200 रुपया मुकेश जी पालोट, 500 रुपया चिमना जी बावरी सरपंच, 500 रुपया कान्हा जी पूनिया, 500 रुपया पेमा जी बावरी, 500 रुपया राजूराम जी बीडियासर, 500 रुपया गोवर्धन जी बावरी, 100 रुपया भागीरथ राम जी बावरी, 31 रुपया ओम प्रकाश जी गोदारा, 100 रुपया शुक्र जी मेघवाल भंडारी, 100 रुपया भंवरलाल जी भंडारी, 100 रुपया हरदास जी भंडारी, 200 रुपया हेमाराम जी बीडियासर, 100 रुपया पस्तीराम जी बावरी, 11 मण कुतर सुखाराम जी खोजा जरूरपुरा, 500 रुपया लक्ष्मण जी टांडी, पांच कार्टून गुड़ मिशन कोचिंग क्लासेज कुचामन, 100 रुपया रामगोपाल जी बेड़ा कटोती, 100 रुपया पूर्णा जी महारानी कटोती, 100 रुपया रामजीवन जी सांगवा कटोती, 100 रुपया सहदेव जी बेड़ा कटोती, 100 रुपया मुन्ना जी बेड़ा कटोती, 100 रुपया गुरु कृपा होटल डुडीला, 500 रुपया किस्मत इलेक्ट्रिक डीडवाना, 1100 रुपया रामकरण जी सियाग मास्टर जी चोमू, 100 रुपया आईदान जी नेहरा, 200 रुपया सुगना जी नेहरा कोलिया, 100 रुपया श्याम जी पारीक, 500 रुपया जयराम जी चौधरी फौजी साहब, 1 कुंटल बाजरा, 100 रुपया तेजाराम जी बीदासर, 100 रुपया भोलाराम जी बीदासर, 500 रुपया नथमल जी टेलर तरणाऊ, 5100 रुपया ओम प्रकाश जी जांगीर रताऊ, 500 रुपया रीताराम जी सुखाराम जी चोयल, 500 रुपया सोहनलाल जी भाकर नौरंगपुरा, 100 रुपया कैलाश जी किचक, 100 रुपया भंवरलाल जी भंडारी, 100 रुपया भागीराम जी मंडा बासनी, 100 रुपया नेमाराम जी मंडा बासनी, 200 रुपया सियाराम जी साड़ास, 100 रुपया नोलाराम जी मंडा बासनी, 500 रुपया मेघाराम जी डारा पालोड़, 500 रुपया महेंद्र जी मंडा बासनी, 1100 रुपया रामचंद्र जी बेरा सिलनवाद, 1100 रुपया नेमाराम जी सियाग, 100 रुपया सांवर जी पारेवड़ा, 500 रुपया रामनिवास जी जांगीर रताऊ, 500 रुपया मोहनराम जी प्रचार रताऊ, 200 रुपया भंवरलाल जी रेवाड़ रताऊ, 200 रुपया सईराम जी गैणा रताऊ, 100 रुपया रामोदर जी शर्मा रताऊ, 200 रुपया छगनाराम जी धूड़ीला, 200 रुपया मंगाराम जी गैणा रताऊ, 200 रुपया राजाराम जी पारीक रताऊ, 200 रुपया ओम प्रकाश जी भाट, 100 रुपया बाबूलाल जी धूड़ीला और 500 रुपया तेजाराम जी नायक गांव धूड़ीला, आपकी ओर से गौ माता के सप्रेम भेंट। बहुत बहुत धन्यवाद। कता है जोड़ी, कता है? काउंटिंग करना। एक तेजो जी की हाजिरी। हाँ जी। तेजो जी महाराज की हाजिरी। हाँ, तेजो जी बोलते हैं। हाँ, आराम नाचो, कोई दिक्कत नहीं। भगवान का दरबार है, खुला है, कोई दिक्कत नहीं, आराम से नाचेगा। भजन तो क्या जेड़ा गा दिया। माता पिता री सेवा कर लो, तीर्थ गंगा मात रो, अठे दियोड़ो धके मिलसी, लेणो हाथों हाथ रो। नुगरा मिनख रो संग नी करणो साहब, संग करो तो सुगरा रो करो। अब कई लोगां टेंशन बढ़ जाए, सुगरो नुगरो वे केड़ो? सुगरा नुगरा कोई हिंगड़ा पूंछड़ो तो वे कोनी। बोली ऊं फर्क वे, बोली जिरी पवित्र है तो रामा सामा करन बोले, लुलताई ऊं बोले, वो तो है सुगरो। एक कड़काई ऊं बोले, दादागिरी ऊं बोले, कूड़ो बोले, अपशब्द बोले, वो है नुगरो। यार नुगरा ने हमजाणो, यार ऊंट ने अल्टो में घालणो दोरो घणो। क्यों नुगरो आदमी मार्ग माथे दोरो आया करे। परभाते उठ कर भजन करो रघुनाथ रो, मार्ग यो मुक्ति रो पाओ सतपुरुषां रो आसरो। साचा संत साची कह गए, मानो उनकी बात को। गोविंदा सन्यासी बोल गया चेलो निर्मल नाथ को, राम जी मिलेला थाने नेचो राख दियो सारी बात को। विश्वास में भगवान है। यदि घट में विश्वास है तो भगवान अपने रसोई में बैठा है। बाकी तो कई नोरता करे नौ अखंड, माताजी रो नाम ले ले, अखंड नोरता करूं, मुंडो पे थ्रेसर रो गाळो भेजो, 35 किला सेवा, 10 किला केला। 9 दिन में साहब एक ट्रक सामान खा जाए। हैं? एक ट्रक सामान खा जावे 9 दिन में, केला, सेगर, हेवान, ओहो। फेरू कही और कुचामण जाऊं तो दो मिर्ची बड़ा लाई मारे हेगार आला। मारे अखंड नोरता करोड़ा, 1 कुंटल दूध पी जावे 9 दिन में। नाम कीरो माताजी रो भूखी रहे नी एक आनो ही। अरे बाबूजी, खेनो कोई ज बे बजे। साधनो चेंज नहीं करे, आवे जी सेगार। नाम माताजी रो नहीं। यदि भूख माता जी वास्ते भूखो रहणो तो 9 दिन में यदि एड़ा लोग भी बैठा है, 9 दिन में खाली पाणी पाणी पिया करे, एड़ा लोग बैठे भी बैठा वाले एक दो जणा, खाली 9 दिन में खाली दूध और पाणी पिया करे। एनो विश्वास मोटो माता जी रो। तो महात्मा समझावे, साचा संत साची कहवे, मानो उनकी बात को। गोविंदा सन्यासी बोल गया, वे चेलो निर्मल नाथ को, राम जी मिले ना चोरा जो सारी बात को। सब घट मेरे साइयां, खाली घट नहीं कोई, बलिहारी उन घट को, जिन घट परगट हो। एक वंदना सत्यवादी वीर तेजाजी महाराज के चरणां में, क्योंकि वीर तेजाजी महाराज आपणी नागौर री पावन धरती, नागौर की धरती में खरनाल गांव, खरनाल गांव में धोलिया जाति जाटां रो शासक, बहुत बड़ो शासन हो, जिमें बोईतराव जी धोलिया करके एक नागवंशी जाटां में जाट भी है, बोईतराव जी धोलिया। बोईतराव जी रे पुत्र, ज्यांरो नाम तो तारदेव जी धोलिया। तारदेव जी धोलिया ज्यांरे बेटा विया पांच, गुणजी, नगजी, महेशजी, रूपजी और पांचवा तेजाजी। दो बच्चियां भी, राजल और बूंगरी। तेजाजी महाराज रे पिताजी रे दो लुगायां ही, एक रो नाम रामी देवी, दूजी रो नाम रामकंवरी देवी। रामी देवी रो पीयर तो अटियासन फड़ौदा जाति में, और रामकंवरी देवी को पीयर तो तियोद में जाणी जाति रे मांय। तेजाजी महाराज को ननियाल जाणियां में हो, तियोद गांव में। तेजाजी महाराज एक बहन राजल बाई, ज्यांरो ससुराल अजमेर जिलो की ब्यावर तहसील, तबीजी गांव, सियाग जाति, जोगाराम जी सियाग रा बेटा जोराराम जी सियाग रे घरां राजल बाई को ससुराल। तेजाजी रो ससुराल अजमेर जिला में पनेर गांव, पनेर गांव में रायमल जी जाति रा झांझर जाट, जिने मूता किया करता, जाति झांझर थी, वांरी बेटी पेमल सूं तेजाजी महाराज रो पुष्कर का पीला पोतरा में परणायोड़ा। तेजाजी महाराज की सासू को नाम तो बोदल है, तो धोदन की सोढी की बेटी थी, जिरी जात थी काला। तेजाजी महाराज को जन्म वियो विक्रमी संवत 1130, 29 जनवरी सन 1074, माघ महीना री चांदनी चौदस, वार शुक्रवार तेजाजी महाराज खरनाल में जन्म लियो। क्योंकि मोटो शासक हो और शासक का घर में, रियासत के घर में कोई बच्चो जन्मे, वो नाम के आगे लागे करे कुंवर। बाकी कुंवर घराणा में लाग्या करे। तेजाजी महाराज रो घराणो बहुत बड़ो घराणो, दो आगला 40 गांव दाटता तेजाजी महाराज रा दादोजी खरनाल में। तेजाजी महाराज 30 साल की जिंदगी धरती पर रिया, 30 साल धरती पर रिया मात्र। और विक्रमी संवत 1160, 28 अगस्त सन 1103, भादवा री चांदनी दसम, वार गुरुवार, अजमेर जिलो, रूपनगढ़ तहसील, सुरसुरो गांव, दोपहर री 2 बजे आसू जी देवासी री मौजूदगी में कालिया नाग ने बम्बी ऊं बारे बुलार आपरा वचन माथे प्राण दे दिया। तो तेजाजी महाराज री जकी कई लोग किया करे, तेजाजी महाराज रा भाई यार भाभी कुण ही, भातो लेर कुण गई? तेजाजी महाराज रे जकी भातो लेर गई, उण भाभी को नाम तो रत्नाई देवी, कागदां में लिखे रत्नावती। ज्यांरा घरां धणी को नाम तो रूपाराम जी धोलिया, तेजाजी महाराज को बड़ा भाई है, भाभी को नाम रत्नाई। तेजाजी महाराज रे लारे चार जणा सती भी है। इस पूरी दुनिया में एक मात्र ऐसा सूरवीर तेजाजी महाराज, ज्यांरे लारे चार जणा आपरा प्राण छोड़ दिया। अब देखो, एक आदमी रे लारे चार जणा प्राण छोड़िया, इने कहवे सूरवीरता। आपां तो रोटी कोनी छूटे, ये प्राण छोड़ दिया। हाँ, कोनी छूटे जी, मैं कहूँ कोनी छूटे, ये हकीकत बात है। आज वो 40 साल पहले बूढ़िया ने पूछो, कोई दाग में जाता तो रोटी कोनी खाता? कोनी खाता ना। गांव में मौत हो जाती, 3 दिन बॉडी पड़ी रहती, जिते रोटी चूल्हो कोनी बळतो गांव में। अबे तो लोग होंडिया चरे जो चरण जावे, अपन रोटी खावे, दाग में जावे, रोटी खाई ले रे, छोरो बेंगलोर रेवे, कांई 3 घंटा में आए, कांई 13 दिनों में आए। ई बैठा बैठा भूखा मरां टूटे के जोड़े। ये हकीकत है। तेजाजी रे लारे चार जणा प्राण छोड़ दिया, आपां रोटी कोनी छूटे। तेजाजी री बहन राजल, राजल के बाद में दूसरी बहन थी बूंगरी। जीवी भाई रा समाचार बूंगरी माता ने मिलिया, क्योंकि लीलण घोड़ी सुरसुरो आई ने तेजाजी महाराज खरनाल भेजी, मार्ग में बूंगरी माता गायां चराती, लीलण एकली ने देखी, बोले, तेजल कठे? बोले, काम आ गया। उण जगह खरनाल ऊं 1 किलोमीटर बारे नागौरी रोड माथे जीवणा हाथ में एक नाडी है, नाडी री पाळ माथे मूंगरी माता धरती माता ने अरदास करी, हे धरती माता, अब म्हारो भाई दुनिया में नहीं है तो मने भी अठे नहीं रहणो। ज्यूं धरती फाटी और मूंगरी माता जमीन में प्रवेश। मूंगरी माता रे हाथे एक नायका री बच्ची, वा भी गायां चराती। वा कह्यो, भाई जी गया परा जणा हूँ अठे काई करूं? वा नायका री बच्ची भी जमीन में प्रवेश। दो, और तीजी लीलण घोड़ी। खरनाल सूं पालड़ी की रोड माथे बाहर निकलता ही तळाव है, तळाव री पाळ माथे जाय घरकां ने समाचार दे लीलण घोड़ी आपरा प्राण छोड़ दिया। आज भी लीलण को चबूतरो बण्यो है। और चौथा प्राण दिया पेमल, तेजाजी महाराज की धर्मपत्नी। सुरसुरा की धरती माथे सूर्य भगवान अरदास कर तेजाजी ने आपरी गोद में ले परी सती ढगी। चार जणा प्राण छोड़्या तेजाजी महाराज के लारे। बोलो सत्यवादी वीर तेजाजी महाराज की जय। तो एक बहुत ही पुराणो भजन तेजाजी महाराज रो, जो बूढ़िया गाया करता। सती पेमल माता री एक बहुत बड़ी पुकार है, क्यों अबे तो तेजाजी महाराज रा पता नहीं कितना कितना डीजे माथे गाना चले, लेकिन सार चीज भाई, जकी तेजाजी महाराज री धर्मपत्नी तेजाजी महाराज ने अरदास करी, भगवान ने अरदास करी, वेमाता ने अरदास करी, वा एक छोटी सी वार्ता सुणा दूं आपने। पतिव्रता पीवर बसे सदा पति को ध्यान, कहत सुनत वाला जा मरे ऐसो आत्म ज्ञान। जिण समय तेजाजी महाराज ने काळियो नाग डस्यो, उण समय आसूजी देवासी हांडिया चराता। आसूजी ने तेजाजी महाराज माता रो सापो मोहम्मद मोळियो देर कह्यो, ओ सापो थाने पनेर ले जाणो है। आसूजी वो सापो पनेर ले जार सती पेमल माता ने दियो। तो बोले, म्हारा पति कठे है? बोले, तेजाजी दुनिया हूँ काम आ गया। उण समय वा पेमल माता 25-27 साल की वां की उम्र थी शायद। सज्जनों, वीं बात लगार आज तक बात ने वेगा 917 साल। आज भी ये नागौर जिला नहीं, पूरा हिंदुस्तान इस प्रथा ने पालन करे। नागौर नहीं, पूरा हिंदुस्तान का धोळिया जाति जाट आज भी गांठ दियोड़ा बैठा है के टाबर ने कंवारो राख दिया, पण धोळिया और काळा रा आपस में हगपण कोनी वे, आज भी हगपण कोनी वे धोळिया और काळा रे बीच में आज, क्योंकि तेजाजी री सासू की जाति काळा और तेजाजी की जाति धोळिया। आज भी धोळिया ने काळा के रिश्तो नहीं वे। जैसे कि कोई भूलवश लिया वे, हाँ, एमपी मद्रास महाराष्ट्र लाओ जगह भी दाखल हो जाए, नहीं केवड़ो मिले। लेकिन राखण वाळा आज भी तेजाजी रा जका वंशज है, जिण घर में तेजाजी री फोटो है, वो साहब खड़ा जगह ने मैं भी निवेदन करूं बार बार, थोड़ा दो कि टीवी कने बैठ जाओ भले। ए कह रही आनंद थोड़ा ज्यादा आ रही है, खड़ा खड़ा। ठेकेदार साहब कह रिया है, आरो भी जीव दुख पावे, मैं व्यवस्था में सब जणा खड़ा तो भी। हाँ, थोड़ा निवेदन करूं, चाय वाळा ने चाय भी पिला दीजिए। बैठो, थोड़ा बैठो। हेलो। युवा साथियों से निवेदन है, ये कार्यक्रम आपका अपना है, अंदर आ जाए, क्योंकि बाहर अब सर्दी का प्रकोप धीरे धीरे बढ़ रहा है। कोई दिक्कत नहीं, तो सब सूरवीर है, तेजाजी मुजाहिद भी है। 917 साल में सूरवीर ही आज रह गया, मैं तो 1:30 बजे तक पगां माथे ऊभा। इतनी लड़ाई तो तेजाजी कोनी लड़ी जितनी 2.5-3 घंटा लड़ रिया। मैं तो 2 ही घंटा 350 निबेड़ दिया, देखो तो हाल निबेड़ा है, पांच-सात तानसेन निबेड़ दिए। हाल मिराज को लाइन माथे लागोड़ी है। क्या बात। तो सती पेमल माता ने, क्या बात, बैठ जाएगा। हाँ। साहब रो, ठेकेदार साहब रो थोड़ो जीव दुख पा रियो है। हाँ, भगवान की कृपा है। 1:30 बजे राम बड़ा प्रेम सूं सुण रिया हो, बहुत बड़ी कृपा भगवान की, गौ माता री, तेजाजी री। तो सती पेमल माता ने वो सापो दियो, उण समय पेमल माता तेजाजी महाराज की अरदास करने लागी, काई कह्यो भाई? हाँ। बोलो श्री तेजाजी महाराज की जय हो। ओ पति हमारा चल बस्या जी। यो हथ लेवा को पाप। ए जी पीव जी म्हारा जल बस्या जी, ज्याने डस गयो कालो नाग। गौ माता रे कारणे जी, सूरो दिया रे वचन में प्राण। गौ माता रे कारणे जी, दिया सरिया में तो त्याग, राम दियो दीनो सरियो त्याग। ए जी भीमजी मारा चल बस्या जी, गाम डस गयो कालो नाग। भीमजी मारा चली बस्या जी, धन डस गयो कालो नाग, राम दियो डस गयो कालो नाग। ए जी दिन दिन तोड़्या चौधरी जी, दिन दिन थारा माय बाप। दिन दिन तोड़्या चौधरी जी, दिन दिन थारा माय बाप। अरे दिन नगाड़ा देश में जी, दिन दिन खरनालो गाव। दिन रे नगाड़ा देश में जी, अरे दिन रे नगाड़ा गाम बाप दियो, दिन रे नगाड़ा गाम। ए जी भीमजी मारा चल बस्या जी, जन डस गयो कालो नाग। ए जी पतियों मारा चल बस्या, जन डस गयो कालो नाग, जन डस गयो कालो नाग, जन डस गयो कालो नाग, जन डस गयो कालो नाग। बोलो सत्यवादी वीर कुंवर तेजाजी महाराज की जय हो। बोले लीलण के असवार की जय हो। प्रेमानंद री पुकार, और पुकार ऐसी करुणा भरी। होती कंवारी पीपल पूजती, जद लागो हाथ लेवा रो। सती पेमल माता ऐसी पुकार करी, सूर्य भगवान अरदास करे, प्रभु अब अग्नि देवे तो मैं सती व्हाऊं। साहब वाने कहवे सती। वचन के लारे प्राण छोड़ देना बहुत बड़ी बात है, क्योंकि धर्म पर मर जाना कोई बड़ी बात नहीं। राजा हरिश्चंद्र धर्म रे वास्ते आपणी लुगाई ने बेची, धर्म रे वास्ते आपणा पुत्र ने बेच्यो, और अंत में धर्म रे वास्ते आप खुद बाजार में बिक गया। यह था राजा हरिश्चंद्र का ईमान। आज धरती पर नाम अमर कर दिया। उणी तरह हरिश्चंद्र के बाद में कोई धरती पर हुआ तो वो थे तेजाजी महाराज, क्योंकि धरती पर दो ही नर विया जेरे नाम रे आगे सत्यवादी लाग्या, बाकी नाम के आगे सत्यवादी आज तक कोई नहीं लाग्यो, सिर्फ हरिश्चंद्र और सत्यवादी वीर तेजाजी महाराज, बस सिर्फ दो ही पूरी धरती पर। देखो कितो मोटो सत है, एक जीव रे लारे चार जीव प्राण छोड़ दिया। आधी रात रा उठ जार 350 मेणा को खात्मो कर गायां ने छुड़ा लिया। ये भगवान की कृपा है। टूट्यो चिलकणो चूड़लो मारे उजड़ गयो माता रो सुहाग। पीवजी महाराज चल गया, डस गयो कालो नाग। ये भगवान, बेमाता तू बावली मारा एड़ा कई लिख दिया भाग। सती पेमल माता कहे मारो तो कई निधनो लिख्यो। मात्र 2 घंटा में बातचीत करी और 2 घंटे के बाद मेरा पति दुनिया में नहीं है, लेकिन विधाता ने कुछ और ही मंजूर। एक छोटी सी रचना वीर तेजाजी महाराज के चरणों में और 11,000 रुपए श्रीमान मीरा राम जी बेड़ा ठेकेदार साहब कटोती, जोरदार तालियों से स्वागत। 11,000 रुपए मीरा राम जी बेड़ा। बोलो श्री टीला बाबा की जय हो। वाह जी वाह। पांचां री लकड़ी एकण को भारो, सुबह आ जावे गायां के, सुबह आ जावे गायां के चारो। गाय रो दान और गंगा रो स्नान बराबर पुण्य बतायो है। हाँ, कदी बेकार नहीं जावे, कदी बेकार नहीं। दान दियोड़ो सुबह तक डबल व्या करे। विश्वास वे जणे तो डबल वे, बिना विश्वास तो मुदल ही जावे। एक छोटी सी रचना अभी तेजाजी महाराज के चरणों में। सती नार सूरा जणे, ओरी बड़ी भागणी जणे दातार। लक्ष्मी तो संत जनी जणे ओ, ए सगळा में सार। धन जी भगत खेती करी, ओ मेरो तेजल भयो झुंझार। ए जी सूरवीरां में सूर पले। ए जी सूरां मांयने सूर पलो जी। अरे सूरो तेजल नाम को। ए जी गायां खातिर प्राण दे दिया, दिन रे तोड़िया जात को। ए जी सूरां मांयने सूर पलो जी, सूरो तेजल नाम को। ए जी गायां खातिर प्राण दे दिया, दिन रे तोड़िया जात को। अरे जियो रे जियो, नागौरी सूरा जियो। अरे बोलो सत्यवादी वीर तेजाजी महाराज की जय हो। बोलो सती दत्ती सूरवीर की, लीलण के असवार की। गायां खातिर प्राण छोड़ दिया बिना स्वार्थ। झगड़ो लेणो, बिना स्वार्थ गायां ने बचाणी, बिना स्वार्थ गायां सौंपणी और बिना स्वार्थ बम्बी माथे जार आपरा वचन पूरा करणा। वाने केवे सूरवीर। बिना गरज रात रा उठ रवाना हो जाणो। जण महात्मा ने कहा, जननी जणे तो एड़ा जण के दाता के सूर, अरे नहीं तर रीझे बांझड़ी तू मती गमाजे नूर। सतियां ने जलम्या सूरा, तेजाजी महाराज, पाबूजी महाराज, गोगाजी महाराज, बीगोजी महाराज, महाराणा प्रताप, दुर्गादास, एड़ा सूरवीर धरती पर पैदा किया। अबे सूरा कम है, रातियों क्या ना घणा। जननी जणे तो एड़ा जणे के तो उबार के गुबा। जननी जणे तो एड़ा जणे के तो उबार के गुबा। अरे मारवाड़ छोड़ मालवे गया, उठे घोना में उबा। क्यों करे बकरियां चरा। यहाँ मैंने सूरवीर नहीं के, सूरवीर के बहुत पीछे इतिहास में है। आज तेजाजी धरती पर नहीं है, लेकिन इतिहास बांरो अमर है। पाबूजी धरती पर नहीं है, लेकिन इतिहास बांरो अमर है। चंवरी में बैठोड़ा गायां वाते गलजोड़ो पाड़ दियो। चंवरी में बैठोड़ा तलवार दो टुकड़ा कर दिया गलजोड़े रा। बोले पहली गायां और पछे करूं ब्याव। तीन फेरा खाया, चौथा फेरा में गलजोड़ो अलग कर दियो। बहुत बड़ी सूरवीरता बताई पाबूजी राठौड़। सूरवीर महाराणा प्रताप गुलामी रे कारणे घास की बणा रोटियां जीमी, घास जीमियो घास। आपां घास को जीमी जाए। थोड़ी चाय पी लां, आपको आदेश हो तो। संसार की मोह माया को पड़पंच कहते हैं, जो काम 100% सही होता है उसे पंच कहते हैं, और जिसने सबके दिलों पे राज कर लिया उसे सरपंच कहते हैं, और 2 मिनट के लिए चाय पी लो तो इस टाइम को लंच कहते हैं। Don't disturb on the break. बोलो गौ माता की। जिते कोई गौशाला में बोलणा हो तो ले आओ, कोई ना बोलणा हो तो धन्यवाद। टोटल भी बता दीजिए साथ साथ। झोली में 15,000 रुपया, जोरदार तालियों से स्वागत कराएं आप। झोली में 15,000 रुपया, बहुत बहुत धन्यवाद। ये 15,000 आ गए, 500 में जावता। सही करो। हाँ जी। अरे चंदन वाली पाट जी में रेशम की डोर। अरे झूल रियो नंदलालो मीठा बोल रिया मोर। चंदन वाली, ए चंदन वाली, ए चंदन वाली पाट जी में रेशम की डोर। झूल रियो नंदलालो मीठा बोल रिया मोर। घणो शोर, डाल डाल पर झूला में झूलावे नंद किशोर। झूलावे नंद किशोर, झूलावे माखन चोर, झूलावे नंद किशोर, झूलावे माखन चोर। चंदन वाली, ए चंदन वाली, ए चंदन वाली पाट जी में रेशम की डोर, झूलरियों नंद लालो मीठा बोल रिया बोल। डोडी आली जाटण मचाई घणो शोर, डाल डाल पर झूला में झूलावे नंद किशोर। डोडी आली जाटण मचाई घणो शोर, डाल डाल पर झूला में झूलावे नंद किशोर। बोल रिया बोल मीठा बोल रिया बोल, बोल रिया बोल मीठा बोल रिया बोल। चंदन वाली, ए चंदन वाली, ए चंदन वाली पाट जी में रेशम की डोर, झूलरियों नंद लालो मीठा बोल रिया बोल। तिजल मनाबा चालो ये जाटणिया, तिजल मनाबा चालो ये, तिजल मनाबा चालो ये जाटणिया, तिजल मनाबा चालो ये। लीलण री असवारी रे, तेजो बाबो लीलण री असवारी रे, लीलण री असवारी रे, तेजो बाबो लीलण री असवारी रे। में रेशम की डोर, झूल रियो नंदलालो मीठा बोल रिया मोर। बोलिए कृष्ण कन्हैया लाल की। अब आपके बीच में पुनः भाई साहब डॉक्टर ओम जी मुंडे। Hello, hello. चंदन वाली काठ जी पर रेशम की डोर। झूले नंदलालो मीठा बोल रिया मोर। मोर बोले? नहीं, हमारे तरह मोर बोले। मोर तो बोले, मोर बोले, मोर। कुड़ी के एरिया में ऊंडा ऊंडा मोर बोले। 2 महीना पहले घणा ही बोलिया ना, घरूं बाहर निकलता ना क्या मोर बोलता। पुलिस वाला बोले या मोर? ज्यादा रे बूढ़ी लाऊं लागे, बीजा में लाऊं जा रही हो। तानसेन लाऊं लागे, भीलवाड़ा में डंडा लागी। बड़ो रिस्क रो मामलो। क्या हुआ? लीजिएगा एक तेजाजी महाराज की और रचना आपके बीच में। गौ रक्षक वीर तेजाजी महाराज। फिर बाद में बाबा रामदेव जी महाराज की रचना। सती नार सुराजण बड़ी भागण जणे दातार। लक्ष्मी तो सत जनी जणे, फूड़ जणे संसार। खरनाया को चौधरी रे वचन कमायो पूरो। ताड़ाजी की पोल में जलम्यो ऐसो सूरो। जिन समय तेजाजी महाराज नाग देवता ने जलती अग्नि में बाहर निकाले हो, उन समय वो नाग देवता तेजाजी महाराज को प्रश्न करने लागो, रे भाई, तू मने अग्नि में बाहर निकाल दियो है, मेरी तो जोड़ी मुक्त होती, मने बाहर क्यां निकाले हो? मैं आज अग्नि में पड़ मारो जीवन खत्म करे हो, ते मने बाहर निकाल दियो, बड़ो गुनाह कर्यो, बड़ो गलत काम कर्यो। उन समय वो नाग देवता तेजाजी महाराज ने प्रश्न करे। देखो, नाग और तेजाजी के बीच में छोटी सी बातचीत हुई, बहुत पुरानी लावणी है तेजाजी महाराज की। मारी गत मिलती, अरे मारी गत मिलती, मारी गत मिलती, ओ देई के दाग लगायो, ओ दाग लगायो। ये सुणी सावत सूरा, हाथ थारे कई आयो। सुणी सावत सूरा, हाथ थारे कई आयो। आपरी हाथां री, अरे चीबड़ली कवारी रे, चीबी कवारी रे, ए परी डाकी लगायो, काकर लगायो। ऐ सुणो सावत सूरमा, आप करे आयो। अरे मारी गत मिलती, ओ मारी गत मिलती, ओ देई केरे दाग लगायो, ओ सुण सावत सूरमा, आज तारे कई आयो। जिण समय नाग देवता तेजाजी री जीभ रे रस लगायो, उण समय नाग रे आंख्यां में आंसू पड़ने लागा। अब नाग उल्टो रो रियो है, काई केवे? धिन धिन है तेरा, धिन धिन है थारा मात पिता ने वो, ऐसो रे सूरवीर जायो। मेरे माता पिता ने धन्य है, धन्य नागौर की धरती ने ऐसो पुत्र जन्म्यो। धिन धिन है तेरा मात पिता ने वो, ऐसो रे पुत्र बीरा जायो, सूरवीर जायो। और काळो हार गयो ने धोळो जीत गयो। आज जीत काळिया री नहीं है, जीत धोळिया री हुई है। जा दुनिया में चांद सूरज थारी साख भरेला, जब तक धरती पर चांद सूरज रहेला, तब तक तेजल तेरो नाम अमर रहेला। अरे काळो रे हारियो ने धोळो रे जीत गयो, शेषनाग कुरमायो। अरे गत मिलती, दे, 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 गत मिलती, देई केरे दाग लगायो, दाग लगायो। सुणी सावत सूरा, फिर तेजाजी हाथां रे कई आयो। सुणी सावत सूरा, हाथां रे कई आयो। शेषनाग कुरमायो, हाथां रे कई आयो। बोलो सत्यवती खरनाल के धणी शुद्ध करणी जाति रा जाया वीर तेजाजी महाराज की। धन धन है तेरे माता पिता ने ऐसो पुत्र जायो। अरे आज काळियो हार गयो और धोळियो जीत गयो, शेषनाग कुरमायो। अब जीत काळिया री नहीं, अब आज जीत धोळिया जात की हुई है। जा, तेरो धरती पर नाम अमर वेला और दुनिया थारी देवली पूजेला और काळा रो खरड़ो तेरी मुंडी माथे आ जावेला, बीरो बाळ भी बांको नहीं वेला। आज भी तेजाजी रो परचो 1000 साल बाद में कोई भी भाई के धन विद के पशु यदि नाग देवता री फोक भी लागोड़ी वे, कठे ही बैठोड़ो रेत भी लगा ली वे और तांती भी बांध दी वे, तो तेजाजी महाराज री कृपा ऊं बारे जहर नहीं चढ़े। वो तेजाजी महाराज रो परचो है। एक वंदना बाबा रामदेव जी महाराज रे चरणों में, कलयुग रा अवतारी बाबा रामदेव जी, क्योंकि हजारों लोग, लाखों किलोमीटर लोग बाबा रे पैदल जावे, खाली झोली जावे, भरियोड़ी झोली आवे, रोता रोता जावे, हंसता हंसता जावे, कोढ़िया जावे, कलंक झड़ावे, निर्धनिया जावे, धन पावे, दुखिया जावे, सुखिया आवे। हालो हरजी देवरे, मिलसी रामा पीर। कोडियां रा कलंक झड़े, बाबो कंचन करे शरीर। हरजी ने तो हर मिल्या और आडे मारग आया। हे जी पूजण ने दियो घोड़लो, बाबो दूध पीवण ने गाय। बाकी हरजी बाबा रामदेव जी महाराज की महिमा गावे, बहुत पुरानो भजन, आप लोग रेडियो माथे सुण्या करता 30-40 साल पहले। बूढ़िया लोग गाया करता ये भजन है बाबा रे मेला में। ए जी थाने तो ध्यावे सारी, अरे मारवाड़ वो रे बाबा, गुजरात वो रे, हरियाणो, पंजाब वो, अजमाल जी रा कंवरा। ए जी खम्मा खम्मा वो धणिया, रूणीचे रा धणिया। खम्मा खम्मा वो धणिया, रूणीचे रा धणिया। अरे बाबा, अरे बाबा, आयो बाबा। थाने तो ध्यावे सारी मारवाड़ वो रे बाबा, गुजरात वो, अजमाल जी रा कंवरा। खम्मा वो, खम्मा वो धणिया, रूणीचे रा धणिया। मेरी माता बहनों से निवेदन, मन सभा मत करो, बैठ जाओ। घर जाने को मन सभा मत करो। रूणीचे रा धणिया, खम्मा वो धणिया, रूणीचे रा धणिया। ए जी थाने तो ध्यावे, ध्यावे। थाने तो ध्यावे सारी मारवाड़ वो रे, हरियाणा, गुजरात वो, अजमाल जी रा कंवरा। खम्मा वो, खम्मा वो बाबा, रूणीचे रा धणिया। जय हो। अरे बाप रे, कृष्ण गौशाला शिवा। क्या बात, क्या बात। देखिएगा। उम्र देखो, उम्र 60 साल की उम्र, नीर ढुळे, रबड़ ढुळे जो। शरीर देखो, शरीर। काई करे रंगीली। आज रंगीला महल है। देखो, शरीर ढुळे ना, धूप ढुळे जो, धूप, धूप। क्या बात। दिल में चोट लगती है, उसे दर्द कहते हैं, और रात्रि 2:30 बजे नाचने वाले को असली मर्द कहते हैं। एक बार तालियां बजाओ मर्द वाले। अरे मर्द है, वाह, वाह। बुढ़ापा में ऊँट खायो। खम्मा वो धणिया। अरे डोकरा, हमारे जो बाबा। ए, खम्मा, खम्मा वो। ए जी थाने तो ध्यावे बाबा, थाने तो ध्यावे सारी मारवाड़ वो रे शिवा, गुजरात वो रे लाडनूं, नागौर जिला वो, अजमाल जी रा कंवरा। वारी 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 वो बाबोजी तपधारी वो। जुगड़ा में ज्योति समाई जियो, जुगड़ा में ज्योति समाई जियो, अजमाल जी रा कंवरा। एक बार पाछा हो। बगीचे में फूल खिले हैं तो भंवरों ने गुनगुनाया है, और रात्रि 2:30 बजे मनसुभा करण नाचने के लिए आया, क्योंकि आपको बाबा रामदेव ने बुलाया है। एक बार बाबा ने पाछो लाओ। ए जी खम्मा खम्मा ओ बाबा, रुणिचे रा धणिया। जोड़ी ठीक नहीं। जोड़ी तो घरे राखे जेड़ी है। जोड़ी थारे दोनां की घरे राखे जेड़ी है। विचार तो करे तो ना गाड़ी में हाथ ले जाऊं। बस सीट को। 2-4 दिन का काम है यार। अरे पूछ लो काकी जा। हर को बैठो हर की पेड़ी गुण गोविंद रा गावे। हर को बैठो हर की पेड़ी गुण गोविंद रा गावे। फिर घरे जार काकी ने हमचार कर दीजे, 4-5 दिनों पाछो आवे। क्या बात है? देखो सुबह क्या होने वाला है। विचार तो करूं, हाथ लेणा रो, हाथ लेणा रो। डीजे के तेजा जी की बजना और। खरनाळिया रे मायने मंदिर बणियो जो, कोयलड़िया टविका करे, वठ मधुरा बोले मोर। तेजल थारा तेज सूं जग में अमर नाम। खरनाळिया रे मायने थारी अमर सोवणी धाम। गावी बालाजी जोधपुर नांदड़ा ओम जी वैष्णव। क्या बात, ओम जी, मेड इन अमेरिका। मिलिया का सत्य पूरे ठिकाने मिलिया। 8 सालों। हेलो मारो सुणी जो।